कोनो ह ये बात ला सही कहे हे, अउ कहे भी अच्छा हे कि अति के अंत होथे। अउ ये अति का होथे, अउ अति करे से का नुकसान होथे? तो संगवारी हो, हर काम ला करे के एक ठन दायरा होथे। जब कोनो काम ला हमन दायरा से जादा करथन ना, उही ला अति कहिथे। पहिली के सियान मन ह हर काम ला दायरा में रहि के करय। पहिली के सियान मन ह नशा पानी ला जब करय ना, त अपन दायरा में रहि के करय, महीना में चार बार, पांच बार। अउ आजकल के आदमी मन ह चार बार, पांच बार प्रतिदिन करथे, उही ला अति कहिथे। पहिली के सियान मन ह जुआ चित्ती ला 12 महीना के 12 महीना 4 दिन खेलय, अउ आज के आदमी मन ह 12 महीना के 12 महीना में पूरा खेलथे, इही ला अति कहिथे। संगवारी हो, पहिली के आदमी मन ह चार झन, पांच झन बाई रखय। काबर रखय? ओकर पीछे एक कारण रहय। अउ आजकल के आदमी मन ह शादी नइ होय, ओकर पहिली ही 10 झन, 12 झन बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड रखथे। इही ला अति कहिथे। जब कोई इंसान ह ना नशा ला चालू करथे या नशा ला धीरे-धीरे करथे, तो उही नशा ह धीरे-धीरे, धीरे-धीरे हवस के रूप ले लेथे। अउ जब हवस के रूप लेथे ना, तो धीरे-धीरे आदमी ल पता ही नहीं चला यार कि कब वो ह हवस के घेरा में आ जाथे, ओकर गिरफ्त में आ जाथे। ओला पता ही नहीं चला, ओकर ज्ञान, ओकर बुद्धि, ओकर धन सब विनाश कर देथे, ओकर सोचे के, समझे के शक्ति ला खो देथे। काबर वो वासना में, वो हवस में अतना खो जा रहिथे, अतना खो जा रहिथे कि ओला सही का ए, गलत का ए, ये भी ओला पता नहीं चले। संगवारी हो, ऐसने ही रामायण में रावण के हाल भी होय रहिस हे, वो भी अति करिस। अउ अति कैसे करिस, आओ जानथन कि जब भगवान राम अउ रावण के बीच जब युद्ध चलिस ना, जब युद्ध चलिस ना, तो भगवान राम तो एक शरीर के रहिस यार, अउ रावण ह 10 शरीर के रहिस हे। अब सोच के देखव भला कि भगवान राम एक शरीर के अउ रावण 10 शरीर के, तो बल में अगर देखा जाए तो भगवान राम से रावण ह 10 गुना ताकतवर रहिस। अगर सेना में देखा जाए तो भगवान राम करा तो बेंदरा अउ भालू रहिस हे, लेकिन रावण करा तो बड़े-बड़े विशाल दानव रहिस हे। अगर सेना में देखा जाए तो भगवान राम से रावण ह 10 गुना सेना में ज्यादा रहिस हे। अगर ज्ञान में देखा जाए तो भगवान राम ह तो गुरुकुल ले पढ़ाई करके आ रहिस हे, मगर रावण ह आठों वेद काल के पुराण के ज्ञाता रहिस। तो अगर ज्ञान में भी देखा जाए तो भगवान राम से रावण ह 10 गुना बुद्धिमान रहिस हे। तो संगवारी हो, रावण कैसे हारिस? रावण भी वही अति में फंसे रहिस हे, जेन अति में आजकल के इंसान मन फंसे हे। जब कोई हमन नशा ल करथन ना, तो नशा के घेरा में ओला समझ ही नहीं पावन हमन कि धीरे-धीरे, धीरे-धीरे वो नशा के कतना हमन अधीन हो जाथन। अउ वही नशा ह एक वासना, एक हवस के रूप ले लेथे। अउ जब वो हवस के आदमी के ओकर भीतर में जब वो समा जाथे ना, तो ओकर पास का ताकत हे, का हुनर हे, का पैसा हे, का धन हे, का दौलत हे, एकर कुछ भी ओह एहे नहीं कर सकय। ठीक वही प्रकार से जब वो इंसान के पास जब कोई समस्या आथे ना, जब वो समस्या आथे ना, जब वासना में वो घिरे रहिथे, जब ओकर पास कोई समस्या आथे, तो समझ ही नहीं पावय कि मैं समस्या ल कैसे निकलंव, कैसे एकर मैं निवारण कर पाऊं। यही चीज रावण के होइस हे। तो संगवारी हो, अति के अंत होथे। अगर आप मन ये काम ला कोई करत हो, तो दायरा में रहि के करो। दायरा में रहू तो फायदा में रहू। अगर अति होइस, तो अति के अंत भी होही। तो संगवारी हो, आज काय सीखे ल मिलिस, ओला कमेंट करके जरूर बताहू। अउ नवा होहू तो चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। फेर मिलबो नया वीडियो के साथ में अउ कुछ सीखे वाला बात लेके। तब तक के लिए जय श्री राम।